आप सभी दर्शकों को नमस्कार, छोटे बच्चों को ढेर सारा प्यार और आशीर्वाद और बुजुर्गों के चरण स्पर्श। एक घटना छोटी सी मैं आपने और बताऊं। यूं ही पाणी देऊं थी एक बार खेत में, जब था दिसंबर का महीना, सरसों बो राखी थी, उसमें सरसों में पाणी देऊं थी, सरसों में था ब्यल। उस टाइम तो मेरा सुसरा मेरा साथ था, और वो म्हारा खेत का नज़दीक एक भट्ठा है ईंटां का, इब तो वो फेल हो लिया, पहले वो चाल्या करता उस टाइम। तो दादा जाके बोल्या, "बेटा, मैं उरे भट्ठे पर सुत्या हूँ," और मन्नै बोल मार दी कि मैं बात, मतलब दादे का कहण का मतलब यो था कि बेटा, डर लागे ना तो मन्नै बोल दिए। तो उसमें मतलब इसी ठाड सी हो जाया करती, अक दादा उरे सुत्या तो फेर तो डरणा के था, जब एकली नै डर ना लागे तो। दादा सो गया जाके आराम तै, अर मैं पाणी देण लाग री, तो मैं बैटरी ले री बड़ी सारी। अर म्हारा खेत के आखिरी दो पटा रह रहा था, उसमें एक ब्यल अच्छा भार्या नाग का। तो उसमें मैं डोली पर बैठी बैठी बैटरी मार के देखूं, तो उसमें बुलबुले उठे। जो ब्यल हो ना, पाणी जागा तो बुलबुले तो हवा बन के बाहर आवेगा, तो पाणी में तो बुलबुले उठे। तो मेरा यूं हो गया, उरे ब्यल है रे, इसमें या तो मूसटां का होगा या नाग का ब्यल पाओगा, सांप सूप का, बुलबुले उठे। तो बेरा तो पाट गया था मन्नै। फिर म्हारे एक रामअवतार था बदलू का, पाणी देवा था, नाग का ब्यल था, उस नाग के ब्यल में रात नै उसका पा चाल गया, वा तोड़ के खा गई नाग उसनै। तो जब तो उसनै ना बेरा पाट्या, लड़ी जब तो, लेकिन फिर उसका धीरे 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 जहर चढ़ण लग गया। जब उसका असर होया, असर होया तो फिर उसका पा लीला हो गया, वो आ गया घर नै। लेगे डॉक्टर कै, बोल्या, "भाई, इसका तो जहर चढ़ रहा है, सांप लड़ रहा है और पा काटणा पड़ेगा।" गोड्डे माथ पा कट रहा बेचारा, तो उसका इब तो बेरा ना शायद एक्सपायर भी हो लिया होगा। गोड्डे माथ फिर उसका पा काट्या, तो मेरा वो रामअवतार याद आ गया। मखा, हो ना हो, यो नाग का ब्यल है, कदे रामअवतार आली ना बण जा, मैं जा और इसमें पा चाल जा, नाग तोड़ के खा जा। तो मैं पाणी में ना बड़ी, दूर तक खड़ी होके मन्नै देख लिया, और फिर डोली पर का जाके ना आगे जाके देख आई मैं, अक भर गया अक और रह रहा है। तो वो जब पटा भरया ना, तो पाणी में वो ब्यल में पाणी भर गया ना, तो वा नाग बाहर लिकड़ी। डोली का सारा सारा ठेठ ताईं जेळी की नाग पूरी, और काली स्याह नई नाग। डोली का सारा सारा वा जाडा था, वा भी कट्ठा की बेचारी, यूं जाके ना डोली का सारा सारा वा लंबी पसर गई, जाके मैं डोली पर उसका सिर पर आ बैठ गई। मन्नै के बेरा उरा नाग पड़ी है। तो दिन लिकड़्या तड़के, मैं आखिरी पटा भर के न बैटरी ले री, झाखरड़ा हो रहा था, तो ई तोड़ तर न्यू बैटरी चासी चासी र मैं न्यू बैटरी तै न्यू लाइट मारती मारती र चाली आऊं, अक चाल उत बैठ जाइए डोली पर, तो और टेम लागेगा, इसमें भरया ना है। तो मन्नै पड़का पड़्या, एक न्यू लंबी लंबी जणू ये साइकिलां का नहीं लगाए राखे चमकणी सी, तो यूं चमक्या। कई जूतां का भी रात नै भाई चमकता दिख जाए, इस टाइप तै डोली का सारा सारा न्यू इतनी दूर मां कर भाई जेळी माँ नै, अक भाई यो के चमका है पड़्या पड़्या। तो मैं धोरै सी आके उसमें बैटरी मारी मन्नै, मखा के है यो, के चमका है? देखूं तो काली नाग पड़ी और मैं उत्ता बैठूं जा जा। तड़के ही दिखी मन्नै वा, फेर वा दिखी ना एक दिन जो मेरा न्यू हो गया तो नाग ही थी उरै। इतणै फेर वो दिन लिकड़्या था, म्हारा दादा आ गया ई तोड़ तर गाम मां तै एक बैली लेके नर बरसम ल्यावण जाण लाग रे। मन्नै नी छेड़ी, फेर वा मैं बैठ गई, मखा पटा भर ज्या है तो बस चालां ए। मखा जिंदावर है, खेत का जिंदावर भाई, या भी इसनै जाडा लाग गया, पाणी भर गया इसके ब्यल में। जब लिकड़ आई तो मैं दादा आया तो वो बल्ली आले थे, वो देवर लागे था और उसकी घरआली थी, मैं न्यू लिया आए। मखा इसनै कहिए उरै नाग है, अर ईके दादा नै बता दे। तो बोल्या, कित है? उन्नै देखी फिर बात, बोल्या, ताऊ नाग है। इतणै दादा भी आ गया। न्यू बोल्या, कित भाई? न्यू बोल्या, या पड़ी उरै। ओहो, बोल्या, बोड़िया तो पाणी दे थी। बोल्या, इसनै खा जाए, तोड़ के लड़ जाए, भाई मालिक की मेहर रही सै, ना तो खाए जाए आज तो भाई, रात नै के दिखे थी। न्यू बोल्या, भाई ताऊ मारूं? बोल्या, ना भाई, मारिए तो ना रे, देवता है। बोल्या, जंगल का जनावर है भाई, छोड़ दे, चली जाए कितै, देवता सै। तो फिर वा चली गई, वा भी कितै चली गई, धूप लागी जब बेचारी। और इसे इसे घणे चांस होएड़े हैं। और एक जो लड़ी थी, वा मैं आपनै काल बताऊंगी, कति लड़े गई थी। ये तो पिछले साल की बात है, जब बाजरे की लामणी आ रही थी, बाजरा काटां थे उस टाइम, और मन्नै ना बेरा पाट्या। या घटना मैं आपनै काल की वीडियो में बताऊंगी, आज थोड़ा टाइम कम है।